हे बघा, जो आपला किशोर शिरोडकर एक IRB पोलीस ज्याची मर्डर मी आत्महत्या म्हणत नाही, मर्डरच म्हणतो, जी झाली. आज 5वा दिवस आहे. आज ज्या पद्धतीनं पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट जो आउट झाला त्यात ज्या पद्धतीने म्हटलं की आत्महत्या, पण जे पुरावे ज्या ठिकाणी गोष्ट घडली, इन्सिडेंट घडला, त्यावेळी पुरावे एक म्हणजे आत्महत्या करणारा माणूस स्वतःचं तोंड स्वतःच्या हातानं बांधून घेत नसतं. बॉडी ज्यावेळी बघितली तर तोंडात प्लास्टिक बांधलेले होते. दुसरे, ज्या पद्धतीने त्याच्या चेहऱ्यावर ज्या जखमा आहेत, रिपोर्ट बोलतो आहे की ते मुंग्या चावल्या म्हणून. मुंग्या चावतात त्यावेळी ते काहीतरी आपलं ते दाढत ते होतात, जखमा असत नाहीत. थर्ड थिंग, ज्या जागेवर इन्सिडेंट घडला त्या जागेवर त्याची गाडी पडलेली होती जमिनीवर. म्हणजे ह्या गोष्टीचा जर आम्ही विचार केला तर नक्कीच ती आत्महत्या नाही आहे. गळफास देणारा माणूस गळफास दिल्यानंतर काय अवस्था होते, माझ्या माहितीप्रमाणे, तुम्हाला पण आपल्या पोलीस डिपार्टमेंट माहीत आहे की जीप फायर असते. हय, कित्याक आमकां न्याय मेळपाक जाय न्हू. तो सुसायड करूच शकना. 100% ती मर्डरूच आहा आनी पुलिसांनी हेचेर लक्ष घालून ते बेगीन सोडोवपाचें. भुरगो न्हू, सगळो गुणांनी हेतूर बरो आसलो म्हाजो भुरगो आपूण म्हणून कांयच करूंक शकना. तर तेव्हा सगळ्या गुणांनी सगळ्या हेतूर बरो आसलो. आपल्या भुरग्यांक कितके अपुरबाय करी, आमकां सुद्दां कसलें कांय तरी जाल्यार टेंशन करूं नाका म्हूण सांगा. किंवा गाडी बी व्हरतना बाबा सांबाळून चल्ले, तूं कांय भिया नाका म्हूण सांगा. इतको तो घड हेतूर आसलो, तसो तूं करूंकच शकना म्हाजो पोर, तुजो करूंकच शकना. तो देवाचा आनी तेची देवाचे भक्तीनय आसलो. किंवा शिगार ना, सोरो ना, तसले कसले हें आसून म्हाज्या पोराक नासला, कसलाच नासला तेका वेशन. म्हाज्या पोराक तुमी न्याय मेळोवन हे मी तुमच्या पांयां पडटा. म्हाका इतक्याच मागणां आसा तुमचे कडेन, मी आनी कांय बोला न्हय रे बाबा. जे कितें चल्लां तें रॉंग चल्लां, तेजेर तुमी सारकी कारवाई करपाची. म्हाजो विश्वास आसा म्हाजो हजबंड केन्नाच तसो करचो ना. तेका कोणी कितें केलां तें तुमी इन्क्वायरी करपाची आनी तेका न्याय दिवपाचो, इतलेच मागणी करता हांव.